यूपी के पूर्वी हिस्सा अरे बलिया शहर हो बिहार के गार। यूपी के पूर्वी हिस्सा अरे बलिया शहर हो बिहार के बॉर्डर ना हो। अरे बिहार के बॉर्डर अभी के बाद बसल बलिया बसल बा शहर हो बिहार के बॉर्डर। बलिया बसल बा शहर हो बिहार के बॉर्डर। बलिया बसल बा शहर हो बिहार के बॉर्डर। बलिया शहर हो बिहार के यूपी के पूर्वी हिस्सा क्षेत्र में बलिया शहर बा। एक बाद मैं पूर्व देखी तो बिहार हो, पश्चिम देखी तो उत्तर देखी तो बिहार हो, दक्षिण देखी तो बिहार हो। लेकिन पश्चिम में बिहार ना, पश्चिम यानी कि बलिया गाजीपुर जिला बा ना हो। और देखी कैसे उत्तर में सरजू दक्षिण गंगा के लहर हो। उत्तर में सरजू दक्षिण गंगा के लहर हो। उत्तर में सरजू दक्षिण गंगा के लहर हो। अभी चावा में बसल बाटे बलिया शहर हो। बिचावा में बसल बाटे बलिया शहर हो। बलिया शहर हो। बिचावा में बसल बाटे बलिया शहर हो। अरे पूरा बजरिए माझी पुलवा देखी पूरा में बिहार बा, माझी पुल बा। बिहार के बॉर्डर है, यूपी के बॉर्डर है माझी पुल। अरे पूरा माझी पुलवा जरिए आ जयपुरा कौशल नगर हो बिहार के ना हो। पूरा माझी पुलवा जरिए जयपुरा कौशल नगर हो बिहार के बॉर्डर। अभी के बलिया बा शहर हो बिहार के बॉर्डर। बीचे बलिया बा शहर हो बिहार के बॉर्डर। बीचे बलिया बा शहर हो बिहार के बॉर्डर। बीचे बलिया बा शहर हो बिहार के बॉर्डर। एक बाइक ब्रेक लागल है गाड़ी में। भाई देखिए अभी कब हो का उत्तर में सरजू जी, दक्षिण गंगा जी बड़ी ना हो। अभी जानते नहीं कैसे प्रसिद्ध हो बलिया कैसे आज भीरगु क्षेत्र कहाला बलिया भीरगु जी के मेला हो। भीरगु स्थान बा, ब्रह्मा जी के पहला पुत्र भीरगु जी हई। भीरगु जी के वहाँ स्थान बा बलिया में, यही से बलिया प्रसिद्ध बा। भीरगु क्षेत्र कहाला ना हो। तो भीरगु जी एकदम प्रसिद्ध बनी। और का आ दर दर मुनि के लागे मेला ददरी नहान हो। ददर मुनि के लागे मेला ददरी नहान हो। ददर मुनि के लागे मेला ददरी नहान हो। ददर मुनि के लागे मेला ददरी नहान हो। ददरी नहान इतना भीड़ होला कि अब का बतावल जाओ ना ओकर पर नखे नहीं ना। अरे बड़ा भीड़ होला लोगवा इतना जुटेला कि बलिया बगसर हो बिहार के बॉर्डर। घाट में बलिया से बगसर इतना भीड़ होला का बताओ वो बॉर्डर है हो बगसर। अरे बड़ा भीड़ होला देखी अरे बलिया से बगसर हो बिहार के बॉर्डर। अभी जवाब बलिया बा शहर हो बिहार के बॉर्डर। बिहार के बॉर्डर।
बलिया बाबा हो बिहार के बड़ा के पूर्वी हिस्सा बलिया शहर हो बिहार के बड़ा के पूर्वी हिस्सा बलिया बाबा हो बिहार के बड़ा बलिया बाबा हो बिहार के एगो चुटकीला ले ली सब है।